बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। म्हाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। भाषा, कला व संस्कृति माकेगु झ्वलय् अजि बाज्यापिन्त मायायागु झ्वलय् चाहिँ थौं चाहिँ जिपिं निक्वःछेँय् वंगु अजि बाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकूच्वनागु जुल। न्हाचः अजिं नं तसकं हे बांलाःगु म्ये हालादिल, अथें तुं थन मेम्ह अजि दी, वय्‌कःयागु पति खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। अजि छिगु नां? नां छु? जगतमाया। जगतमाया। जगतमाया छु? जिपिं थन धौ बन्जार का। धौ बन्जार। धौ दय्‌कीगु ला कि छु थन? खः। अकिं धौ बन्जार धायेत ला। भ्वय् नयेबलय् धौ तये माः खला। धौ मरक भ्वय् जुइ मखु ला अजि? न्ह्याक्व हे साकसां नःसां धौ चाहिँ म्हयेमाः। अले थौंकन्हय् छु यानाच्वं दियाले अजि? थौंकन्हय् छु याये, सुंक कनानि थौंकन्हय्। थौंकन्हय् चाहिँ सुंक, न्हापाते फयाबलय् चाहिँ छिसं चाहिँ छु ज्या यानादिउ? न्हापा फयाबलय् यां बुँइ वानेमाः, झी वा प्यमाः, छ्व क्वयेमाः, फुक्कं यायेमाः ला, कांगालय् च्वनेमाः, नां वलेमाः, अथे रे न्हापा थें करघर मरु कुति वायेमाः, बजि ल्वयेमाः। गना वं कुति वाये अजि, अजि पति झीथाय् छेँय् र। छेँय् छेँय् दयु ला न्हापा? छेँय् छेँय् न्हापा पिने। अब छेँय् छेँय् झी कुति वा दय्‌केत नं धिबा माली नि ला, न्हापाते झी छेँय् छेँय् दय्‌केत कि अथें तुं थःम्हय्‌सिनं दय्‌केगु न्हापाते? थःम्हं दय्‌केगु का कुति वाये सिँ छक्वः थक सिँ तहाः का। ए, सिँ तयाः स्वये मन्याः ला छिपिं? जिं खां हे मखां, व टिभीके चाहिँ छकः न्यकः खां। अले छेँय् छेँय् चाहिँ गबलें मखां। अथे का, गामय् गामय् वानेबलय्, चाय् वानेबलय् छकः न्यकः चाहिँ खां। अले जाकि छुं, जाकि लुयाच्वं, बजि लुयाच्वं चाहिँ खां। झीगु छेँय् नं अथे हे जुइगु खः। खः, आः न्हापांगु पुरेरा फुक्कं अथे यां खः नि। घमा, थ्व अथे हिक्यु चाहिँ खां का। छु रे, घचा केलियु। घचा केलियु। व घचाके छु छु केलियु अजि स्या? फुक्कं केले ज्यू। फुक्कं केले ज्यू। छ्व क्यसां ज्यू। ए, छ्व नं अके केलेउ न्हापाते? केले ज्यू। जाकि केलेउ। हजुर। थौंकन्हय् झी थ्व बजि ल्हुये उगचा दनि अजि। न्हापाते सा त्वालय् त्वालय् बजि ल्हुयाच्वं नं खां, न्ह्यागु बियाच्वंसां। थौंकन्हय् व हे मराये वं थें च्वं। मरु, मत का। छु जुया चाहिँ मरु थें च्वं अजि याउ पति मल धाल ये थें अथें यात ल चं सां फुत, यां थें च्वं। अले व दनि झी बजि ल्हुये पति उगः, अब सिँ गेरयावे दय्‌क तयु खः। खः, खः। थःम्हय्‌सिनं दय्‌के उगः व नं। झी बिं वंगः चाहिँ सीमा कय दय्‌के उगः ला। अले अके बजि ल्हुय, न्ह्यागु नं ल्हुये उगः अके नं। ल्हुये उगः, अके नं गुन्द्रु, गुन्द्रु नं अके फिउ थें च्वं ला। गुन्द्रु नं अके ल्हुइ ला, हलु जिमले फुक्कं तमानं ल्हुइ का। न्हापाते अब ति मिसिन जुल गः। थौंकन्हय् मिसिन चाहिँ झी करेन्ट नं चाइ। छुं हे याये मखु। छुं हे याये मखु। न्हापाया मिसिन जु ला कि अयाउ ति मिसिन जु अजि? अजि ला का न्हापा कष्ट, सुखं केले द। न्हापाते ज्या नं थाकु, नये नं थाकु ला अजि? अजिपिनिउ सकसिनं धयु चाहिँ तसकं बुँ वानेम्ह, कांगालय् च्वनेम्ह, दुःख, सकसिया अजिपिनि चाहिँ न्हापा हे अमापिसं बिया छ्वयाउ, उमेरय् मगाबलय् ला? अजिता चाहिँ ग्वःदा दबलय् चाहिँ बिया छ्वयाउ स्या ला अजिं छिं? 5 दा दबलय्। 5 दा। अय्‌सा 12 तेउ इँ याउ दक्वं सिति जुल का ला? 12 तेउ छता बिया याये निंतिं 12 तल। ए, गन लाक तौले अजिता 12, थःछेँ। थःछेँ तयेगु बिया छ्वया याये नि। थौंकन्हय् 12 हे मतसे मेले वांसा छु धइले अजि? मस्या छु धइगु जुइ। अथे यां न्हापाते झी इँ हे अझ थथे याङाउ, बाज्यायु छेँ याङाउ धइपुं अजिपुं नं द ला। व चाहिँ खयां थौंकन्हय् अथे वान धसां झी कानुन लगे जुइ धइ नि ला। न्हापाते अथे कानुन धायेगु मरु। न्हापाते चाहिँ छाय् अथे मथा मथा बिया छ्वइ थें च्वं अजि? न्हापा अथे का, झिंप्यदँ दा, 50 दा, 3 दा दय्‌वं अथे बिया छ्वइगु का न्हापा। म्ह्याय्‌मचा मथा मेले वानी दकलक ला गथे? गथे धाये, गथे धाये, व त, ए धाये, थे धाये, झीसं मस्या। ए, अमा अबापिनि चाहिँ खाना अपन्यनी जुल नि। अखे थखे वानी मखु न्हापाते, अजिपुं ला। ल्यास्या मजुबलें तुं बिया छ्वइ। थक तइ, पिता छ्वइ मखु। थाय्‌सः अजि? थाय्‌सः आ, थाज्या, ए, छु छु नां दले अजि व कापःया पति थाज्या थाय्‌पति कापःया? हलेगः, मलेगः, प्यतिलु, खुतिलु धायेगु दु। काकिचा भ्वता। अले फुक्कं दु। अले आम अजिं फ्यतःगुपति नं चाहिँ छु धाइ वा कि ता? थ्व ला। छतिलु, न्यतिलु छु धाइ वा? थ्व ला छगः फ्यलु का थ्व। छगः फ्यलु धाइ वा? छगः, निगः, स्वंगः। ए, व थ्व ध्वध्व दौलिता चाहिँ निगः छरु, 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 छरु। ए। थ्वया हाकुगुलिं थं छ्वइ जुल का। आम चाहिँ थ्व कापु झी छगः निगः स्वंगः प्यंगः जुल नि ला थ्व? प्यंगः जुल का। प्यंगः लुलि छगः लुपति बुट्टा जुल का मला। थुकी सारां थं छ्वइबलय् थ्व तुति हिलेगुलिं जक पाकीगु का, अथवा काकिचा भ्वता थें तुं मखा। हजुर। अले अजि, थौंकन्हय् सूचीकारत दः ला, नं सुया बीपुं, बांबांलाक झी न्ह्यागु मथां मथां नं सुया बीपुं जुल। अन बारे बिस्काबलय् झी नखाबलय् नं फ्यये माल धाःसा अजिपिनि चाहिँ गथे वं स्वयेगु, गना वं स्वयेगु, ज्याला गुलि तक बेन्यां? न्हापा ज्याला हे मवाना थें दबिन त उइ हला। अमित नं सुइकेगु, झी सुसुकःयात नं सुइकेगु का। ए, दमेन्त चाहिँ झी दमेन्त धाये झी नं सुइपुं। वय्कःपिं चाहिँ झी थन नखा चखा जुल कि उइगु का, त्वालय् त्वालय् वइ जुल का। अले गुलि ज्याला काइ ले? ज्यालायां यक्व काइन मखु, उलि थुलि नं धाये मफया छर्का। ए, स्वया चाहिँ अथे का। अले अजिं नं म्ये हाले सः ला? म्ये हाले मसः। म्ये हाले सः, अजिपिन्सं म्ये हाले मसःसां छेपिसं सइ हे मखु नि, छिकपिसं स्यंगयां जिपिसं नं सइ ला। न्हापायागु छुं म्ये वःसा छपु हाले ब्यादिसँ। ज्यान छुं हाले मसः ला, छक्वःचा छत्वाःचा जिं हाले ब्ये, द्यःया होला। ए, द्यःया होला। जु हाले ब्यादिसँ। जय नमः श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन संबिज्याक भगवान, लुम्बिनी वन संबिज्याक। बरमनं बाफुयेक सरस्वती बासा लायेक अलंकापुरया जुजु कुबेरनं तन्दर्भे लायेक बिज्याक भगवान, तन्दर्भे लायेक बिज्याक। जय नमः श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वन बिज्याक भगवान, लुम्बिनी वन संबिज्याक। थुलि हाले फय्क नानी, हाले मफय्। तसकं बांलाः नि अजि सःयां। न्हापारे यक्व हे म्ये हालादी थें च्वं खः। न्हापारे फबलय् ल्यासे जूबलय् चाहिँ। पासापिं मुंगः मुंगः। पासापिं मुंगः नं जि ज्या याये मखं नानी। मखं। मखं। पासा हे मरु धइगु ला न्हापा? पासापिं मुंगः झी अथन हे झीत ब्यहल मचांनिसें ला। हजुर, हजुर। अथन यां झी ज्यामि तयु नि। ज्यामि नं नरमित छिमियापुं तयु। अले झी पाचा पियेम्ह, ल्ह्याय्‌केम्ह कांखः दायेम्ह नानी। हजुर। जिमि कांखः दः जय्‌गु का। कांखः दायेगु दा। थे छ्वबाय् पुति का, व कं कय् अथे पुति पुति पाचा पाचा दाये। अले थौंकन्हय् नं दनि व अथे या? मत, मत। मत ला? मत। थौंकन्हय् चाहिँ सः अप्वः वःगुलिं ला बांबांलाः सः? सः वःगुलिं मत, मत। ए, अझै मरु जुल। स्वम्ह बेता रक काय्, व चाचुक चाये मरु। स्वम्ह तेता नं मत खला। न्हापारे छिकपिन्सं यक्व लिकायेदिउलिं मरु ला कि छु खला? मखु, नं दइ। कःसा नं दइ। दुःख याये ममत, ज्या याये ममत जुल ला, व नं जुल। अयापिसं छु बुइ, व कांगलय् क्वसयां छाली मखु। गुलि गुलि तक चाहिँ गःमे न्या अजि न्हापारे थे कांगः गुलि गुलि त यक्व? 10 छफः तक मुसिया। 10 छफः। अले अन क्वय् चाहिँ सु च्वनीगु ले? कांपालिपुं च्वनीगु, झोलक फल फः दय्‌कः वानीगु। थाना कांगः मुसा हुंगा कांगः ग्वः जू वानी का। ए, कांगः जो चापाय् चाहिँ ल्ह्याय्‌के मवः जुल होला। व थें फलं फः थें बी का फया थः। ए, क्वय् च्वंगः चाहिँ, झी लाइन च्वंथें च्वंगः चाहिँ ल्ह्याय्‌के जुल। अले व क्वय् च्वंगः कां ल्हानिपिनि, पालिपिनि ह्वाँय् स्वाँय्, ह्वाँय् स्वाँय्, सास निकां थाहां थाय् मत, गुम्से जू। गुम्से जुल, क्वय् च्वंछने माल गः मुया। अकां पाले माल, थःगु सास पिता छ्वया बः मुया खला। थौंकन्हय्‌यापिनि साकं नेता झी ला नं दः, मोमो, चाउमिन धायेगु दः। न्हापायापिनि अजिपिनि यक्व हे थाकु ज्या। अले छुं साकं नये माल धाःसा गज्याःगुपति चाहिँ भप्य दय् न्हापारे? न्हापा ला? जा व केँ व नानी, अले याये थें ला, अया थें ला, लछिया लत्या छकः लापा चिचा काये हे वये उलिक। न्हापाया नखाचा खा हे वय्के मरे धइगु ला, ला नेता, खिं नेता। थौंकन्हय् मल ला जि, मल। अःपुल थौंकन्हय्। अःपुल। थौंकन्हय् यां मल का। मेगु छपु म्ये हाले फइतिनि अजि? फइ मखुत नानी, थन भचा मसः वःगुलिं छाति फाचा, अथे ला फइ मखुत। का सा, अजि यक्व यक्व सुभाय् ने छित। का, का। वय्कः जितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कः अजि नं तसकं बांलाक चाहिँ म्ये हालादिल, झी बुद्ध ज्यःयागु मखु ला। अझै थन जि बाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेया निंतिं चाहिँ झी राजुयात हे थन सःताच्वना। ज्याझ्वः न्ह्याइपुसे च्वंक छिकपिं नं जिमिसं बाज्यापिं अजिपिं नापलाक च्वं। जिमित ला तसकं न्ह्याइपुसे च्वंगु द, खयां छिकपिन्त नं न्ह्याइपुसे च्वंगु जुइ। थौं निकू सिरा वयाः जिमिसं चाहिँ छिकपिन्त धायेच्वनागु द। थां मेम्ह बाज्या नाप नं जिं खँ ल्हायेताउ। बाज्या, अमु मास्क छकः, हजुर, लिकायादिसँ एक पलख। छिगु नां छु बाज्या? नुछेबहादुर। नुछेबहादुर छु? धौबन्जार। ए, धौबन्जार। धौ यक्व फे पुं जूगुलिं धौबन्जार। धौयां फे मयाः झीसं। अले छु चाहिँ फे न्याल? झी खेति याये हे ज्या का झी। थन हे यक्व न्ह्याइपुसे च्वंक स्वन्त वय्कः तयातःगु द। अथवा स्वयां, अथवा मनोरञ्जन याःगु खँ खः। अले स्वयां नं यक्व वासः लगे जुल का ताइ नि, मखु ला बाज्या? त्यां झीया जडीबुटीया वसः फुक्क स्वयां वसः खः। छु छु स्वयां, छु छु वासः लगे जू, स्या ला बाज्या? व, त्यां झीसं अझ छुकी वसः याः छु मतलब मरु झीके। धइगु नि झी फर्नाउ स्वयाउ चाहिँ थुकी थ्व वासःयात ज्यू। मुसं ताउ झी थ्व छाछिउलिं ता पाय् जुल। झी माकचां नं छाय्, हरेक छाय् उलि ता, अझ उलि ता जू मुसं नं उलि अथवा गुनकिरा स्वन, न्हापासा गुनकिरा स्वन अपाय्सं चय् मजुक। थंगले गुनकिरा स्वन धायेव मरकय् मयःलु का। गुनकिरा स्वन। गुनकिरा स्वन। अले व धन्चा स्वन नं? धन्चा स्वन नं थ्व छाउलिं ता जक मखु, हरेक अटल दय्केगु नं व धन्चा स्वया दय्केगु। अटल दय्केत। अटल दय्केत। थंगने स्यन धइगु गगेला। ए, फुक्कं। अछि नं अझ नां काये मस्या। फुक्कं अथे। स्वयाउ नं ज्या यां ला? जिं स्वया ज्या थ्व 31 सालय् निसें यां। न्हापा निसें यां, याःसां 31 सालय् जिं स्वया थ्व वीरेन्द्र सरकारया राज्याभिषेकं भृकुटी मण्डल प्रदर्शनीया जिं ज्या याये का। ए, धायेबलय् स्वयाउ हे ज्या यक्व। स्वया हे ज्या। धायेबलय् चाहिँ छितः मन्दउपट्टि स्वं चाहिँ गुपट्टि? मया, स्वया ज्या सनिमा सकतां स्वं मन्द। थः मस्त थिन तुं, काय् म्ह्याय् उलि हे यइ, मया एक दइ मखु, उलि हे बिचाः मवः। जिल्ला झिता कला संग्रहालय 28 वर्ष च्वने जि। ए, थ्व खँ पलख लिपा लाये, पहिला स्वयाउ नि खँ ल्हाये का। स्वये न्ह्याइपुसे च्वंच्वंपट्टि जू जुल, स्वयाउ। हजुर। अले थ्व गुण झी धन्यचा स्वं धाइ नि। धन्यचा स्वं चाहिँ छिं छु छु यंदिया? झिता संसालय् हो, सरिया हो, कःपिं जि बिजुक ब्यु, झी धिबा काये मिउ नं चलन मरु, बिजुक ब्यु को जि। ए, धिबा मकःसिं ब्यु? थन तक धिबा बराजपिसं छि, थ्व स्वया ज्या तो जि, स्वया थन तक धिबा काये मिउ। पक्का नं यक्व हे लय्तायेपट्टि खँ खः। थौंकन्हय् चाहिँ न्ह्यागु छकूचा न्हाचः जिं धायेन। छुं छकूचा याये मवःसां हे चाहिँ थौंकन्हय् धिबाया खँ जुये धुंकल। जितः थ्व भारी छकः जक लांका जक धःसां हे चाहिँ ल्हं जक बीमासिनं गुलि धिबा ब्यु जक धइगु अवस्था वये धुंकल। वय्कः बाज्यापिन्त यक्व हे सम्मान यायेमाः। न्हाचः छम्ह वडा अध्यक्षजु बाज्यां नं धाल, ङाक धिबा मनसिं ज्या यां ङाक। वय्कः बाज्यां थुलि वर्ष दये धुंकल, ङाक धिबा मकःसिं स्वयाउ ज्या यां यक्व हे वय्कःपिन्त चाहिँ सुभाय् बियाछ्वयेमाः। वय्कलं दिसँ सा, स्वयाउ चाहिँ छु छु यंदिया? गुटिया स्वया जिता स्वता पिता दक। भसु द, हकनं तुयु नं तफुपट्टि द। गुनकेरा। गुनकेरा स्वं। अले नेपाली द, नेपाली मत हकनं। देशी खन तपुलक। देशी दंबा छिथाय् औस मरु। जिं छौनी चांबलय् ना किसि फदौ गमलाखय् प्यताना छौनी म्युजियमय् चांबलय् अना थ्व सिंगुइ स्वयम्भू दनि। अना न्यँ हयः गमला गमला प्यता कवाबलय् आः नं हयः जिं अथां पिकाक जि। वय् गुलि मनूयात चाहिँ छिं स्वं चाहिँ दान धायेमाली का ला? हजुर। अथें तुं बिया धुन, गुलि मनूतय्‌सित? छिगु कृपां, जिं 31 सालंनिसें व स्वम्ह याये जक ज्या याना। जिथाय् द्वलंद्वः मनूया कवाय् च्वंगु हे दु। सुखु च्वं हे दु नि थःपकलय्। स्वंगु। स्वंगु। न्हापापाखें कः मवः का। थौंकन्हय् मदुक्क मिलाः चान्हय्‌सां कः यु, न्हिनय्‌सां कः यु, जिं धिबा छगू हे काये मन्या। धिबा काये हे मखु, काये हे मखु धायेगु जिं। थ्व नं जि बाय्‌पिं मकः, जिं काये मखु। थ्व स्वंया हे ज्या याये माल धाःसा जिं कन्हय्‌सा गथे जुइ, भगवानं याकत धाःसा जितः स्वंया मवः, अथे हे गाः जिं धायेगु। धायेबलय् चाहिँ स्वंखं गाइन धिबा कमय् मयानि। स्वंगु मिया ज्या मयाः। अले थ्व झी गुणकेरा स्वं चाहिँ झी ब्यः याइबलय् चाहिँ मदुक्क मगाःगु स्वं जक धाइ, मखु ला बाज्या? तलन, छि नेवाःतय् तलन जुल, ह्याउँगु ताःसा मदुक्क नं मयल का। न्हापापाखें कः मदु। अले द्यःयात चाहिँ चले मजू धाइ मखु ला? न्हापा हे धाइ, मदुक्क मजू, तलन दय्‌कूसा मदुक्क मजिल, ताःस्वंखे माल, अले मदुक्क मजिल। ए, न्हापासा मज्यू, चाहिँ जिल का। थ्व मज्यू धकाः सुनां, मदुक्क मज्यू हे वला का। हजुर। गुणक्या स्वं धाये मदुक्क मज्यू धकाः सुखु साय् मल मल बिया छे मल। न्हापा द्यःयात चले मजू धाइ। चले मजू धाइ। म्ये हालात नं मेता, भाजता, गुणक्या स्वं, मेता गुण छु, टाइम छ म्ये नं हाल मसा जि। व धायेत तिनि दु, स्वं मदुक्क मज्यू वल। म्ये हाला क्यंदिसँ या। जि, म्ये, व स्वंया म्ये हाले मसा जि। म्ये व स्वंया हाले स। म्ये, जि थ्व दिमागया हो। अछिन जूसां जि लय् बांलाक तये हाले मफया जि म्ये भचा हालता। छक्वचा धकाः हालादिसँ धकाः। नारायण हरि नरहरि रूपं पुरुषोत्तमको ध्यान धरो हरि। नारायण हरि नरहरि रूपं पुरुषोत्तमको ध्यान धरो। शंख चक्र गदा पदुम विराजे गरुड किउ पर पाउ विराजे। शंख चक्र गदा पदुम विराजे गरुड किउ पर पाउ विराजे। लक्ष्मी सरस्वती चमल डुलावे पुरुषोत्तमको ध्यान धरो हरि पुरुषोत्तमको ध्यान धरो। नारायण हरि नरहरि रूपं पुरुषोत्तमको ध्यान धरो। हालता छकू जि थ्व दिमागया हो। नसा छिगु कृपां सिल्लोया जि थे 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 वं थ्व ल्हात मजू मथे जि लय् खतम जिमा जि। गोठ ल्हात। गोमत का दाक। ए, ल्हातं ल्हातं दिमागया हो, थ्व नसा सुके ल्हात का। ए, जि तुपिया म्ये हालता थक जाया। तसकं हे म्ये बांलासे च्वं। म्ये न्हापा भगवान छ्याले न्हापा हालमा खः, जि हाल। झी न्हाचः छिं धयादी थें ज्याखँय् वानेगु मैला। छिं न्हापा चाहिँ गन ज्या यानादिया धयां? चिता कला संग्रहालय। कला संग्रहालय। छु ज्या याःगु ले? स्वम्ह माया ज्या। दक्व स्वम्ह याःगु ज्या ला? कृष्ण प्रसाद दनि च्वय्‌मा। वा गनं होटल थे छिने वानिले स्वया बल्ला वटा मन्दौ जकि कचाचो हयु। हाकटन जिता हाकटन तयार क्यु। व जिं कने जुइले वटा तयार यां बी मखु। जि अजू स्वया ज्या। अले छिं चाहिँ व गनं नं सय्‌कादिया ले थ्व स्वयागु ज्या चाहिँ? व नं बाज्यापिसं हिं च्वंच्वं। झीत न्हापा मुसं कल्छि मुसं प्यता मगाः। उलिया छतक छतक बेबलय् थिमि नरे बरया फुक्कं गयो झीत था लाँय् गयो झायु। अले झीत स्वं काइ। छतक छतक बे बु कल्छिया मया। उलि चाहिँ स्वम्ह स्वम्ह दान यायेगु। थौंकन्हय् स्वम्ह, छिथाय् बेला जुल। मतय् च्वंसां क्वहं हे माल। अले मत भाडा जक डबल पुले माल। अय्‌जूगुलिं न्यं कायेत धाल, मजिल धाल, व छम्ह, उस्त कः मवल स्वम्ह। मनूतय् न्हापा हे थें तुं नं मखुत। दक्वस्यां लिमलाःगु थें नं लिमलाः। अथे जुयाः नं। व मुसु अपाय्‌सित मवाना का। अले संग्रहालयय् चाहिँ मेगु स्वम्ह बाहेक चाहिँ मेगु छुं छुं त ज्या यायेम्ह? अथे स्वताजलय् च्वय् च्वंच्वनीगु हाकिम साहेब। सुं वल कि, "ए, थौं वनार" धाल कि खालि च्या तयार याये मवःगु। ए, च्या चिं नं दाय्‌क ब्यु। च्या नं जिगु ज्या का। मेगु चिं याकनं न्हिं 100 च्या ल्ह्येमाली जिगु खालि च्या छगू त्वने, व नं त्वँ धइमा, हाकिम नं त्वँ धइमा नं मखु, जिं नं त्वने मखु। धायेबलय् चाहिँ सेवा याःसां चाहिँ छं नं त्वँ धकाः धाइ मखु। धाइ मखु। न्यत कि खयेत? खय्, न्यत, कुसें परा थ्व यातासे च्वमा। व नं त्वँ धाइ नं मखु, जिं त्वनेमा नं मखु। व हाकिम जूगुलिं चाहिँ नं त्वँ धकाः मधाइमा। मधाइमा का। अले व बिना जिं च्या त्वंगु छेँ फुइत। वं लिपा चाहिँ मेगु ज्यात छु यानाः छिसं? थ्व हे खेती याये ज्या का। दक्व खेती। न्हापा वासः स्वम्हलि द, छि वासः स्वम्हलिके ज्या याना च्वंम्ह जि। अले छिं चाहिँ न्हाचः धाल छि थ्व दुगु द्यःयात मवःपति स्वां। मू स्वां। मू स्वां। व मू स्वां चाहिँ दुगु द्यःयात चाहिँ मवः छाय् ले? धइ नाम त मू स्वां नक। नां काये मसःपुं, पूर्व झांगुचुलि यायेपुं, दुखायेपुं, अनंनिसें कःयु। नां, स्वांया नां काये मसः, व बासु व स्वां माला था, जिमित माला धयु, अले व स्वां ब्यासे। अले झी व स्वां बाहेक चाहिँ झी कोंर प्ययु, अथे मेमेगु अझ प्ययु। वया मया, अझ खालि स्वां हे जक ज्या। गुलिं गुलिं झीत चाहिँ थ्व स्वां शान्त जुल, पुजा यायेगु तयातःगु स्वां। वासः लगे जूगु नं यक्व द। अथे, थ्व आफु स्वां धायेगु, अकिया अफिन दय्‌क्यु। झीथाय् मतःगु वस्तु। नत्र आफु स्वांया यामास्याय्‌सं झीथाय् भक्तपुर शहरय् स्वया स्वया लाभा प्याजबा यंत ला, लाभा प्याजबा यंत कस्यां आफु स्वां पियं ति, अथें नं मतःगु। छु स्वां? आफु स्वां, आफु स्वां। आफु स्वां। पर्तातय् अफिन दयु। झीसं आफु स्वां धायेगु। अकिया चाहिँ व अफिन दय्‌क्यु। अफिन दय्‌क्यु। खयां थ्व गुलिं स्वां याःपति न्हाचः छिं धाःथें गुगुं चाहिँ अफिन दय्‌क्यु, अफिन गुगुं दय्‌क्यु। चाहिँ सेन दय्‌क्यु, मालिस दय्‌क्यु नं द जुइ, झीसं म्हाः मसिल। मालिस दय्‌क्यु, थ्व कोरोना नं मालिस दय्‌क्यु नि। कोरोना। अले थ्व तफु स्वां याःगु चाहिँ छु दय्‌क्यु? तफु स्वां याःगु झीसं मस्याः व तफु स्वां याः। जिं न्यंत्यां बेताडिन दय्‌क्यु दु। नां काये मस्याः झीसं नानी छु काये मस्याः तफु स्वां याः, नाम त से पत्री तक क्या हो, झीसं मस्याः गथे। अले मेगु चाहिँ छिगु जीवनके भने ग्वःता दबलय् ब्यः जू? जि ला 15 ता दबलय्। न्हापायापिनि चाहिँ 33 ता, 15 ता दबलय् जुइ ला भने। अथे ससः गना? गोमारी। गोमारी। अजियात मसिकः याः ला? मखु, मालिम पिकः याः। मालिम पिकः। थ्व झी भुखा बयु नि। हजुर। थ्व 72 सालय् तःभुखा वल नि ला झीसं? भुखा बया का, 72 साल भुखा बबलय् जि न्ह्याःनिं सुथय् छेउ कृपा तरकारी भाजा जा ज्वं थिमि हानेगु। अले उखुन्हु दिने जितः सपनाय् बांमलाक म्हो च्वनागु जि। अले बांमलाक म्हो च्वनाः जि थन तरकारी मियाः मानलासा ध्वगिं फुइल। अले अथे ममणु ममणु मम मियाः याक। मियाः याःम्ह मनू अले मचात धाय्‌क, जि थन सपनाय् भाचा बांमलाक म्हो च्वना, जि उंगा पुखुचाय् छकः द्यने ला, आः भिं किपाय् पुखू छगू दय्‌क तयार। आः द्यने धाय्‌क, आः द्यने मते बाज्या। छेँय् द्यं बुरु। तर दय्‌क मचात खांग्या छेँय् द्यं वया। जि द्यं खाताय् थेक वंक वहनया पाता पाता लाँय् वया। जस्ता जुलि च्वय् जक बाकी, जस्ता च्वंच्वन। दथिया झ्यः हे फुकं लाँय् वंलक। अले छय् व छुइ चा जिम्मा जानमा तले बैजुने च्वंपुं अपुं च्या मियाल, ए, हाल ग्यामते ग्यामते घरं जि दं वंग। अछिया वमिता हालिमते हालिमते हाल च्वं चाक। ल्हाः चाहिँ मलाः। ल्हाः भगवानया कृपां सुथय् मलाः। अले थन चाहिँ मेपिन्त चाहिँ ल्हाः ला? मेपिं थाय् निकुसा भरिया प्यम्ह मनू ल्हाः ला। प्यम्ह? मदय्‌कं तुं ल्हाः। मदय्‌कं ल्हाः। अकिं न्हापा नं अथे भुखा ब्वया छुं अथे जू द? 96 सालय् भुखाय् बूबलय् जि गना गना जि 97 सालय् तिनि बूम्ह। छिं न्हापा मस्या। यक्व न्ह्याइपुसे च्वंक खँ ल्हाये दत बाज्या जिसे ला। यक्व यक्व सुभाय् का बाज्या। हस्, नमस्ते। ज्याझ्वः अजिबाज्याखय् छिकपिन्त अझ नं जिमिसं अजि सां बाज्यासां छिकपिन्त जिमिसं नापलाकेगु जुइ। नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक। सुन्दर शान्त वातावरणमा अवस्थित नेवाः परिकारका छोयला, कचिला, दाय्‌कुला जस्ता सम्पूर्ण परिकारका साथमा मोमो, चाउमिन र अन्य परिकारको मिठो स्वाद लिन हामीलाई सम्झिनुहोला। पार्किङको यथेष्ट सुविधाका साथ साथीभाइ जमघट र सामूहिक लन्च डिनरको लागि पनि हामीलाई सम्झिनुहोला। सम्पर्क नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक, तुलसी कुम्पाक। फोन 9841753308, 9841334247। अजिबाज्यापिनि खँल्हाबल्हा झ्वलय् थन अजि समाधि वय्‌कःया अपति खँल्हाबल्हा न्यंके जुइ। अजि छिगु नां छु? कान्छी डौबजार। कान्छी? कान्छीमां म्ह्याय् ला छि? न्हापाया कान्छी, जेठी, माइली, साइली धया तइ मला। ग्वःमां तताकेहेँ छिकपिनि? जिमि ला? हजुर। तताकेहेँ तुं स्वम्ह जक का। स्वम्ह? दाइ छम्ह, तता छम्ह। ए, थन अजिया थःछेँ थन मखु थें मखु, जिगु थःछेँ धरमथली, बालाजुन च्वय्। बालाजुन च्वय्। थन थ्यंक गथे झाया ले छि? छु याये, मिसातय् करुवां धाये थ्व याये ला खः नि। अले गथे म्हसीक झाया थन? थन ककापिं दु, अकिं स्यू। ए, ककापिसं चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ थन बिया। बिया। गय् ताल ले छितः थन थ्व ख्वप देशय्? छि न्हापां थन झायाबलय् चाहिँ? भचा नराम्रो हे जुल का। भचा मथें मथें जुल, अले लिपा च्वं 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 अयां यल जिल। यल का, अले यल। बाज्या खाने साथं यां मम्रु थें जुइ मखु जि। बाज्या खाने, थाय् जक मम्रु का। थाय् जक मम्रु जुल का ला। अले ग्वःदा दबलय् छ्वयाहः छितः थन? 12 दा, 20 दा दुबलय् छ्वयाहः। 20 दा दुबलय्। अय्‌सा ल्यासे चाय् जुबलय् छ्वयाहः जुल का, दक्वं ज्या, दक्वं सय्‌कः हे मखु ला। बारा तयेगु, ईं यायेगु, दक्वं ब्याकः हे छ्वयाहः जुल का ला। अले अजि न्हापां थन न्हापां छेँ वयाबलय् थ्व त्वः, थ्व थाय् गथे च्वं? न्हापां ला चिगि, आः तःखाःगु छेँ जक, तःखाःगु छेँ मरु। तःखाःगु छेँ मरु। मरु। अ चाहिँ गय् ताल ले छितः? आः त तःखाःगु छेँ दु का। आः झी च्वनागु छेँ नं भुखाय् बया दुत। आः झी वंकन पहाडय् लात का। पहाडय् लात ला। अले अजि, फयाबलय् चाहिँ छिं छु छु ज्या याये न्यं, जागिर नया ला अथवा? मखु नानी, झी ला बुँइ ज्या याये। बुँ ज्या याये ला। बुँ ज्या धायेबलय् छु छु ज्या याये? आलु पियेगु, लाबा पियेगु, बोक्रा पियेगु, लालामुसा तयेगु, व हे का ज्या। मल्टा पियेगु। चाहिँ झी हने वंच्वं जुल का। अले अजि छिं छुया झौ, व स्वां याना तसकं बासना वः, छु स्वां धया? वःतिकि स्वां धया। वःतिकि। ए, वःतिं तुइसे च्वं जुलिं कपालय् नं छुइ जुल ला। तुइसे च्वं जुलिं चाहिँ वःतिकि स्वां। स्वां धाः। थ्व स्वां, थ्व बासना वइ स्वां छु छु दु अजि मेगु मेगु? छुं हे मरु, मेगु ला वया तफःसां, बार्तासां, उं थुं जक दु, थ्व छता जक दु का नानी। थ्व छता चाहिँ झी मगमगय् बासना। थौंकन्हय् चाहिँ पर्फ्युम मुक्क वःथें, न्हापाते चाहिँ आमु जुल का पर्फ्युम ला, तसकं बासना वः। अले अजि, थनया उबलय् झी व भिपा व झी बालाजुया भिपा गुलि पाः? भचा भचा पाः, सुर्बछि वनेमाः, मिसातय्‌त सुर्बछि वने, मिजंतय्‌त 1 घण्टा वने। ए, पाः, भचा भचा चाहिँ पाः ला। अले नखाचखा नं पाः? नखाचखा नं पाः। अन झी घोडा जात्रा याइ, थन बिस्कां याइ। घोडा जात्रा बिस्कां। थन खालि हे जुइ मखु का अजि। जुइ मखु, ला। थन बिस्काबलय् अखेयापु थखे भें जाइ, थखेयापु अखे भें जाइ। झन अःपु लग। अःपु। घोडा जात्रा ला। अले अखे चाहिँ झी अमा आबा दनि? मरु नानी। मतल। मरु। अले म्ह्याय् ग्वम्ह, काय् ग्वम्ह ले छि? काय् न्याम्ह दु, मखय्‌क छाय् धायेगु, अले काय् न्याम्ह दु, म्ह्याय् प्यम्ह दु। ए, गुम्ह? गुम्ह दः का ला? दः। अजिया यक्व हे धनी का ला? म्ह्याय् काय् यक्व हे दु खनी। दु। ला? बुढेसकालया सहारा धइ नि झी ला? खः। छेँ म्ह्याय् काय् अपतताकें झी ध्यबा स्वयाः तःधंगु धन सम्पत्ति हं छु ला? अले अजि न्हापाते छिकपिनि इलय् चाहिँ कासात छु छु म्हेते न्यां? यकनला म्हेतेगु, करबइ म्हेतेगु, अले गुचा म्हेतेगु। गुचा नं म्हेते न्यां? ल्यासे बरय् मखु ला। ल्यासेबलय् अजिया गुचा म्हिते सः धायेबलय् झी तेल कासा नं दक्वं हे म्हितेउ जुल। म्हितेउ। काना काना पित्या, कर्बदी धायेबलय्। अले अजि जक च्ययु ला कि पासापिं नं च्ययु न्हापा रे? पासापिं नं च्ययु। कर्बदी म्हिते गथे म्हिते न्हापा रे? कर्बदी गथे हाला हाला म्हिते? कर्बदी धाइ बाकं वानी ज्वनी उलि हे का। बाकं वानी ज्वनी ला। उलि हे का। जे होस्, झी कासात चाहिँ म्हित न्हापा रे। कासात म्हित म्हित चाहिँ झी न्यासि न्यासि चाया जुयाउ जुल। अले थन थःछेँ नं थथे ब्यः छ्वयाबलय् अजिया न्हापांगु लुमंके मफुति छुं खँ दु? मरु। अथे न्हापांगु छुं हे, थ्व चाहिँ जितः न्ह्याबलें लुमंवयाच्वनी। छु लुमंके? लुमंकाः नं छु याये नि, तापाः थःछेँ। लुमंकाः। थःछेँ सु सु दः ले? थ्व ज्याझ्वः याये थःछेँ थ्यंक नं वानी। थ्व थःछेँ ला ककापिं न्याम्ह खुम्ह दु, हजुर। ब्वानापं खुम्ह दु, मामपिं खुम्ह दु, निनि दु, भेन्चापिं दु। थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनेबलय्, ओ, जि निनि वल, जि अता वल धया चाहिँ मखु ला थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनेबलय्? ककापिं नं सित का नानी। ए। मत का। झी नं छन्हु दिने वाने, वाने, भचा लिपा, भचा न्ह्यःने। मान छम्ह दनि, झी कान्छीम्ह मान छम्ह दनि, हजुर। मेपिं फुक्कं सित का। फुक्कं सित। झी नं वाने मानि, छन्हु दिने, मखु ला। झी खया, कोरोना जुयाच्वंगु दु, न्हापा रे अजि थज्याःगु रोग न्हापा रे वःसा? मस्या, मस्या नि। थ्व अजिपिसं सिक अतिनि वःगु। अले थ्व कोरोना खँ झी चाहिँ स्वस्थ जुया निंतिं चाहिँ छिं चाहिँ छु छु यानादिया ला, लिसि ला दिया ला कि मदिया? ल्हाः तुं सिला ला नि। छु छु तयेगु ले? सेनिटाइजर धायेगु ला, तिनि सिला साबुनं सिलेगु। साबुनं सिले। गथे याना सिलेगु छकः क्यं? अथे लः तयेगु, थथे थथे याना सिलेगु। थथे थथे याना सिलेगु। अले हाकनं थुकी लः हाय्‌केगु। ए, ए। झी पातिंचात नं सिलेगु। पातिंचात नं सिलेगु। नेवाः झी चबी वाने धुंकल, मखु ला, झी तले वानेत पिने वं यानि तुति ताति चाहिँ बांलाक सिल, सिल, सिल। थौंकन्हय् ई बांमलाः। बांमलाः खः। ज्वर वला कियां झीत तसकं थाकु। थाकु खः। अथे झी चाहिँ थज्याःगु ज्याझ्वः स्वया नं, झी थज्याःगु कार्यक्रम स्वया नं ल्हाः गथे सिलेमाः, मास्क तयेमाः ला कि मखु, मास्क गन गन तयेमाः, व दक्वं सिक तयेमाः, अजिं स्यू मखु ला? आः भचा भचा सिल ला, थ्व मास्क ला सिल, भचा थ्व हंसं मसं धायेगु का। झी बानी मरुलिं, बानी मरुलिं जू जुल का। खया झीगु स्वास्थ्यया लागि बांलाःगु खः, झीसं न्ह्याबलें तये फःसा, मखु ला। छिकपिनिया लागि झन हे मखु, झी भचा उमेर दःपिन्त चाहिँ थाकुइ जू जूलिं चाहिँ थ्व रोगं चाहिँ सुयातं हे छुं मजुक, अजिया स्वास्थ्य न्ह्याबलें बांलाक, न्ह्याबलें न्हिला च्वने फय्क, अजित यक्व यक्व सुभाय् नि सा। म्ये हाले फु अजि? या, छु म्ये हाले नानी? अखे बालाजुपाखे छुं म्ये द? छु म्ये बालाजु? यस्ता दबले स्याउ म्ये दइ, अजिपिसं? म्ये दइ। पासा मिले ज्यू हालेगु म्ये। न्हापा न्हापाया म्ये। ससुद्यः छपु दु का नानी। छपु साला। ससुद्यः, झी न्हाचः झी बुद्धद्यःया नं हाले नं ला, न्हाचः अजिं हालादिल नि। छिं चाहिँ ससुद्यः हालेगु सा। अखे स्वया। ससुद्यःके वने यात, ससुद्यःके वने यात, पतासि परके माने सरस्वती माजु। पतासि परके माने सरस्वती माजु। सुथे छलसा बनि निलसा, सुथे छलसा बनि निलसा, स्वलाया स्वतु कतु खात सरस्वती माजु। आमु कतु गन तया फलिचा, आमु कतु गन तया फलिचा, झ्याया फुसे सतया, क्वखन येन ला स्वव। स्वतु कतुखं थाज्या येना, स्वतु कतुखं थाज्या येना, स्वसल स्वबुजा दत सरस्वती माजु। इतिगाले थाज्या येना, इतिगाले थाज्या येना, सिकाला छुले रे मसल, ससुमानं गथे लाका दाल। आमु थाज्या सुनानं थाइगु, आमु थाज्या सुनानं थाइगु जाकिया ज्याला नं थाइगु सरस्वती माजो। जाकिया ज्याला नं थाइ सरस्वती माजो। असम बजारय् खर्मिल वना, असम बजारय् खर्मिल वना, खरिया मूलन यात सरस्वती माजो। वांगु सिमाचाय् ह्याउँम्ह झंगःचा, वांगु सिमाचाय् ह्याउँम्ह झंगःचा, कपालं क्वातु क्वाना हाल सरस्वती माजो। हाकनं छकः हा वा रे झंगःचा, बासिरपुया थें न्यंक। सरस्वती माजु द्यःयागु म्ये जुल। झी थाज्या यानागु दक्वं हे दः का ला, जि। सस्मां दांगु नं दः कछिखं। न्हापा रे, न्हापा रे भम्चा पुन्दा सस्मांपिसं अथे याइ होला, याइ। अजितां अथे या? जि ला थाज्या मयाना नानी, थाज्या थाय् मसः। थाज्या थाय् मसः। थाज्या थाय् मसःसां म्ये चाहिँ हाले। यक्व यक्व सुभाय् ने साजी छितः। अजि बाज्या, अजि बाज्या,